वो सब खाली जेउआ देखले होखे हम आ तेउर वो सब दिखा देख रहे तेउआ है जेउआ है आ तरह तमाम बाटे खेत में और वो सब पूरा वीडियो देखे तब बुझाई कि काहे होता आ के तरिया बाटे देखी सबे भाई हमार रुआ सबके एगो ऐसा चीज दिखाओ तनी कि हम संभव तो नहीं देखले बाकी रउओ सब ना देखले होखे। एगो खेत में आयल बानी सब मुरई के आ ऐसा खेत बाटे कि हर मुरई के होला ना हर जेउआ बाटे जेउआ ना तेउआ बाटे और वह सबके कहो करके दिखाओ तनी देखी मुरई हर और हम कहे के नजदीक से दिखावा हम उखाड़त नहीं कि देखी इहो जेउआ हने लिया है लगभग है देखी इहो जेउआ ये तो लगभग है देखी है उखाड़े में तो इहो देखी जेउआ जितना ही हुआ देखी है जेउए बाटे है देखी इतना मोटा बाटे नु इतना मोटा के उखाड़े में तो है देखी जेउए मिली।